सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 7 मज़मून रियाज़ी बाब पहिरियों सबक 13। प्यारा ॿारो अस्सलाम वालेकुम। अॼु असां सबक 13 में मश्क 1 ॾांहुं 4 करण वारा आहियूं। उन जो हिकु सवाल असां कंदासीं ऐं ॿिया सवाल असां तव्हांजे लाइ छॾींदासीं। छो त हिन ई क़िस्म जा बक़ाया सभु सवाल आहिनि ऐं जेकॾहिं ही सवाल जंहिंखे सम्झ में अची वियो उहो सॼी जो सॼी मश्क पाण करे वेंदो। सवाल आहे, जेकॾहिं यूनिवर्सल सेट मिलियल आहे यानी काइनाती सेट मिलियल आहे ऐं बी सेट मिलियल आहे त पोइ मालूम कयो बी जो मुल, बी कॉम्प्लीमेंट जो मुल, बी कॉम्प्लीमेंट यूनियन बी जो मुल, बी कॉम्प्लीमेंट इंटरसेक्शन बी जो मुल, यू यूनियन यू कॉम्प्लीमेंट जो मुल। पहिरियों सवाल कयूं था। असांखे ख़बर आहे त बाबा बी कॉम्प्लीमेंट जो मक़सदु हूंदो आहे त यूनिवर्सल मां बी कट कयो ऐं यूनिवर्सल जो सेट असांखे मिलियल आहे हुयो जेको आहे यू वी डब्ल्यू एक्स वाई ज़ेड माइनस, हाणे छो त हिते माइनस आहे वरी पोइ बी आहे, इन करे बी छा आहे एक्स वाई ज़ेड, हे बी जो सेट मिलियल आहे। असांखे ख़बर आहे त माइनस विच में आहे डिफरेंस जो मक़सदु हूंदो आहे सिंधी में फ़र्क़ु, ऐं इनखे करण जो तरीक़ो हूंदो आहे त हिकु जहिड़ा कटियो ऐं पोइ जेके पहिरें में बचनि उहे लिखो। ठीकु आहे, पहिरें में यू वी ऐं डब्ल्यू बचा। ठीकु आहे, ही पहिरें जो जवाबु थी वियो। पहिरें जवाबु छा आयो? यू वी डब्ल्यू। सोलो हुयो, सफ़ा ईज़ी आहे। ॿियों, बी कॉम्प्लीमेंट यूनियन बी। हाणे असांखे ख़बर आहे त बी कॉम्प्लीमेंट जो जवाबु छा आहे, उहो ही असां हाणे ॻोल्हियो आहे अञा। ठीकु आहे, त असां बी कॉम्प्लीमेंट जी जॻह ते हुन जो जवाबु रखंदासीं यू वी डब्ल्यू, पोइ यूनियन आहे, पोइ बी आहे, बी छा आहे एक्स वाई ज़ेड। हिन जो जवाबु छा ईंदो बाबा? यूनियन आहे, मिलाप आहे, यू वी डब्ल्यू एक्स वाई ज़ेड। हिन जवाबु आहे। अचो त टियों कयूं, बी कॉम्प्लीमेंट इंटरसेक्शन बी। असांखे ख़बर आहे त बी कॉम्प्लीमेंट जो जवाबु आहे हे वारो। ठीकु आहे, यू वी डब्ल्यू इंटरसेक्शन बी जो जवाबु छा आहे बाबा? बी जो जवाबु आहे एक्स वाई ज़ेड। एक्स वाई ज़ेड। हाणे ॾिसो त इंटरसेक्शन आहे, काट आहे, ऐं हिन में असां पढ़ियोसीं त इंटरसेक्शन में सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु जहिड़ा लाहे रखो ऐं उहो जवाबु आहे। हाणे हिन में हिकु जहिड़ो हिकिड़ो बि न आहे, इन करे हिन जवाबु ईंदो ख़ाली सेट, छो त हिकु जहिड़ो कोई बि न आहे। चौथों सवाल कयूं था बाबा, यूनिवर्सल यूनियन यू कॉम्प्लीमेंट छा थींदो? इन जे लाइ असांखे हिकिड़ो कमु करिणो पवंदो त यू कॉम्प्लीमेंट पहिरियां लभणो पवंदो। यू कॉम्प्लीमेंट जो मक़सदु हूंदो आहे यू माइनस यू। ठीकु आहे न, कॉम्प्लीमेंट जो मक़सदु हूंदो आहे यूनिवर्सल मां उहो पाण, ऐं इहो तव्हांखे मां पोयनि वीडियोज़ में बि करायो आहे। त यू जो जेको जवाबु आहे, यू जो जेको सेट आहे उहो आहे यू वी डब्ल्यू एक्स वाई ज़ेड, वरी यू वी डब्ल्यू एक्स वाई ज़ेड। तव्हांखे ख़बर आहे हिकु जहिड़ा कटिजी वेंदा आहिनि, छो त फ़र्क़ु आहे हिन में त समूरा जो समूरा हिकु जहिड़ा आहिनि, ऐं जेके बचंदा आहिनि पहिरें में त कुझु बि नथो बचे, यानी ख़ाली। त ॿारो छा थींदो? पहिरियां यू जो सेट रखंदासीं। यू जो सेट कहिड़ो आहे? यू वी डब्ल्यू एक्स वाई ज़ेड यूनियन यू कॉम्प्लीमेंट जो असां छा मालूम कयोसीं? जवाबु ख़ाली मालूम कयोसीं। ठीकु आहे, त हिन जो जेको जवाबु ईंदो उहो छा थींदो? यू वी
डब्ल्यू एक्स वाई ज़ेड, यानी चौथे जो जवाब अची वियो। सो ॿारो हिन ई तरीक़े सां क्वेश्चन नंबर 1, 2, 3 चौथों मां कयो ऐं पंजों थींदो। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु फ़र्क़ु इहो आहे त यूनिवर्सल अलॻि मिलियल हूंदो, बी अलॻि मिलियल हूंदो। जे बी न हूंदो त पी हूंदो, किथे ए हूंदो, बहरहाल जेको बि हूंदो हुनजो सेट तव्हांखे मिलियल हूंदो। उमेदु तव्हांखे अॼोको लेक्चर बि सम्झ में आयो हूंदो, सबक़ु सम्झ में आयो हूंदो। नेक्स्ट सबक़ु जल्दी अपलोड थींदो, तेसिताईं ख़ुदा हाफ़िज़।